नमस्कार प्यारे भक्तों, सावधान। यह वीडियो आपके भाग्य का नक्शा बदल सकता है, क्योंकि आज आप वह मंत्र सुनने जा रहे हैं जिसे सुनकर एक साधारण इंसान भी रातों रात धनवंतरी बन गया। हाँ, आपने सही सुना। सिर्फ 3 सेकंड और आपके भाग्य का दरवाजा ऐसे खुलेगा जैसे कुबेर का खजाना खुद चलकर आपके जीवन में प्रवेश कर रहा हो। लेकिन यह मंत्र हर किसी के लिए नहीं है। यह मंत्र सिर्फ उन्हीं तक पहुंचता है जिन्हें महादेव खुद बुलाते हैं। अगर यह वीडियो आपकी स्क्रीन पर आया है तो समझ लीजिए यह कोई इत्तेफाक है नहीं, यह शिव की कृपा है। बस एक बार, सिर्फ एक बार आंख बंद करके महादेव का स्मरण करते हुए इस मंत्र को सुनिए और फिर देखिए कैसे आपके जीवन में 60,000 करोड़ रुपए जैसी दौलत न सिर्फ खींचकर आएगी बल्कि टिकेगी भी। अब आपके और उस चमत्कारिक पल के बीच बस 3 सेकंड है। क्या आप तैयार हैं? तो फिर शुरू करते हैं उस दिव्य महाशक्तिशाली शिव मंत्र को, जिससे सुनकर आपके जीवन में सुख समृद्धि भरपूर आती रहेगी। मंत्र इस प्रकार है। ओम ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। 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 ओम
ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ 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 ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ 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 ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ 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 ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ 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 ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः।
ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं
श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय